तो छौड़ी हमर ऐसन दिन गे ले वकीलवा के पैसा वो पकीन गे कहियो न तो छौड़ी हमर ऐसन दिन गे ले वकीलवा के पैसा वो पकीन गे मुखिया विधायक हो तो छौड़ी हमारे लाठारा मुखिया विधायक हो तो छौड़ी हमारे लाठारा चंद्रवंशी जी के इशारा पर चलो जिला के 112 चंद्रवंशी जी के इशारा पर चलो जिला के 112 हम छौड़ी हाथे हथियार गे दुआरा पर हमारा रोजो लाखो दारा बहार गे हम छौड़ी हाथे हथियार गे दुआरा पर हमारा रोजो लाखो दारा बहार गे हमर नाम से लगोगे छौड़ी जिला में तोरा नारा प्रेम निराला के नाम से लगो जिला में तोरा नारा चंद्रवंशी जी के इशारा पर चलो जिला के 112 चंद्रवंशी जी के इशारा पर चलो जिला के 112 डर कर रही है मिक्स बाय पूजा यादव।